आई भैया, एह सावन के पावन महीना में कोरोना महामारी का डर से एगो लइका भगवान भोलेनाथ के दरबार में देवघर जाए के नइखे चाहत आ एगो गाना के माध्यम से यही जैसे गुहार करता आ का कहता। म्यूजिक बाय त्रिवेणी बाबू कुशवाहा। ऐसे के बाबा आई हो कोरोना के बनल दवाई हो ए बाबा। ऐसे के बाबा आई हो कोरोना के बनल दवाई हो। लागत अब की न चढ़ी जल देव घर रे बाबा। लागत अब की न चढ़ी जल देव घर रे बाबा। तो होला रौरी दुआरिया भीड़ लागे डर रे बाबा। तो होला रौरी दुआरिया भीड़ लागे डर रे बाबा। सोशल डिस्टेंसिंग के होई हवा नहीं पालन हो। देश से परदेश से बन के कंवरिया लोगवा चालन हो। ए बाबा, सोशल डिस्टेंसिंग के हवा होई नहीं पालन हो। देश से परदेश से बन के कंवरिया लोगवा चालन हो। बहुत गजब बा मुन्ना पवाली गोविंदा करे ले गोहार जी। लॉकडाउन तुरे लगवनो कदी जोगार जी। बढ़ल जाता कोरोना के औरी कहर रे बाबा। बढ़ल जाता कोरोना के औरी कहर रे बाबा। होला रौरी दुआरिया लागे डर रे बाबा। तो होला रौरी दुआरिया भीड़वा लागे डर रे बाबा। ऐसे के बाबा आई हो कोरोना के बनल दवाई हो। लागत अब की न चढ़ी जल देव